ଜାମ୍ବବନ୍ତକ କଥା ଶୁଣି ହରଷି ଉଠିଲା ପବନେ। ବୋଲଇ ରହିଥାଅ ଭାଇ ଏଠାରେ ମୋର ବାଟ ଚାହିଁ। ଖାଇଣ ଫଳ କନ୍ଦମୂଳ ଦୁଃଖରେ ରହି ସିନ୍ଧୁକୂଳ। ଦେଖି ମୁଁ ବେଗେ ଆସେ ଭାଇ ସୀତାଙ୍କ ଚରଣକୁ ଯାଇ। ଆଜ ହର୍ଷଇ ମୋର ମନ ନିଶ୍ଚୟ ହବ ସିଦ୍ଧି ଜାଣ। ସଭିଙ୍କ ଚରଣେ ପ୍ରଣମି ଚଲିଲା ସ୍ମରି ରଘୁମଣି। ସିନ୍ଧୁ ତଟେ ଥିଲା ଭୂଧର ନାମ ଯେ ତାହାର ସୁନ୍ଦର। ଡେଇଣ କୌତୁକେ ଗଲା ତାହାର ଉପରେ ଚଢ଼ିଲା। ଶ୍ରୀରାମ ନାମ ବାରମ୍ବାର ଅନ୍ତରେ ସୁମରଇ ତାର। ଉଲ୍ଲାସ ଅନ୍ତରେ ସେ ବଳି ଡେଇଣ ହନୁ ଗଲା ଚଳି। ଯେ ଗିରି ପରେ ପାଦ ଥିଲା ତୁରନ୍ତ ପାତାଳେ ପଶିଲା। ଡେଇଣ ହନୁ ଚଲେ ଖରେ ଅମୋଘ ସମଗତି କରେ। ଶ୍ରୀରାମ ଦୂତ ଯିବା ଦେଖି ମୈନାକେ ସିନ୍ଧୁ କହେ ଡାକି। ଯାଅ ରେ ମୈନାକ ଭୂଧର ସହାୟ ହୁଅ ତୁମାର୍ଗର। ସିନ୍ଧୁ ଆଜ୍ଞାକୁ ଧରି ଶିରେ ମୈନାକ ଚଲେ ଖର ତରେ। ଯାଇଣ ମୈନାକ ପର୍ବତ ମାର୍ଗରେ ଉଠିଲା ତୁରିତ। ତନୁ ପୁଲକଇ ତାହାର ପ୍ରଣାମେ ଯୋଡ଼ିବନି କର। ବୋଲଇ ବାଇ ସୁତେ ସେହି ବିଶ୍ରାମ ଏଠି ନେବା ପାଇଁ। ଶୋକରେ ତାହାଙ୍କୁ ପରସି ହନୁ ପ୍ରଣମି କହେ ହସି। ରାମ କାର୍ଯ୍ୟ ସିଦ୍ଧି ନ ହେଲେ ବିଶ୍ରାମ ନେବି ନାହିଁ ଭଲେ। ଏତେ କହିଣ ହନୁମାନ ଚଲିଲେ ପବନ ସମାନ। ନିରେଖି ପବନ କୁମାର ଦେବତା ଚିନ୍ତନ୍ତି ମନର। ପରଖି ବଳ ବୁଦ୍ଧି ଜ୍ଞାନ କରିବା ବିଚାରନ୍ତି ମନ। ସୁରସା ନାମେ ନାଗମାତା ତାକୁ ପଠାଇଲେ ଦେବତା। ମାର୍ଗରେ ଭେଟିଲା ସୁରସା ହସି କହେ ସେ ମୃଦୁ ଭାଷା। ଦେବତା ଦେଲେଟି ଆହାର କ୍ଷୁଧା ମେଣ୍ଟିବ ଆଜି ମୋର। ଜାମ୍ବବନ୍ତକ କଥା ଶୁଣି ହରଷି ଉଠିଲା ପବନେ। ବୋଲଇ ରହିଥାଅ ଭାଇ ଏଠାରେ ମୋର ବାଟ ଚାହିଁ। ଖାଇଣ ଫଳ କନ୍ଦମୂଳ ଦୁଃଖରେ ରହି ସିନ୍ଧୁକୂଳ। ଦେଖି ମୁଁ ବେଗେ ଆସେ ଭାଇ ସୀତାଙ୍କ ଚରଣକୁ ଯାଇ। ଆଜ ହର୍ଷଇ ମୋର ମନ ନିଶ୍ଚୟ ହବ ସିଦ୍ଧି ଜାଣ। ସଭିଙ୍କ ଚରଣେ ପ୍ରଣମି ଚଲିଲା ସ୍ମରି ରଘୁମଣି। ସିନ୍ଧୁ ତଟେ ଥିଲା ଭୂଧର ନାମ ଯେ ତାହାର ସୁନ୍ଦର। ଡେଇଣ କୌତୁକେ ଗଲା ତାହାର ଉପରେ ଚଢ଼ିଲା। ଶ୍ରୀରାମ ନାମ ବାରମ୍ବାର ଅନ୍ତରେ ସୁମରଇ ତାର। ଉଲ୍ଲାସ ଅନ୍ତରେ ସେ ବଳି ଡେଇଣ ହନୁ ଗଲା ଚଳି। ଯେ ଗିରି ପରେ ପାଦ ଥିଲା ତୁରନ୍ତ ପାତାଳେ ପଶିଲା। ଡେଇଣ ହନୁ ଚଲେ ଖରେ ଅମୋଘ ସମଗତି କରେ। ଶ୍ରୀରାମ ଦୂତ ଯିବା ଦେଖି ମୈନାକେ ସିନ୍ଧୁ କହେ ଡାକି। ଯାଅ ରେ ମୈନାକ ଭୂଧର ସହାୟ ହୁଅ ତୁମାର୍ଗର। ସିନ୍ଧୁ ଆଜ୍ଞାକୁ ଧରି ଶିରେ ମୈନାକ ଚଲେ ଖର ତରେ। ଯାଇଣ ମୈନାକ ପର୍ବତ ମାର୍ଗରେ ଉଠିଲା ତୁରିତ। ତନୁ ପୁଲକଇ ତାହାର ପ୍ରଣାମେ ଯୋଡ଼ିବନି କର। ବୋଲଇ ବାଇ ସୁତେ ସେହି ବିଶ୍ରାମ ଏଠି ନେବା ପାଇଁ। ଶୋକରେ ତାହାଙ୍କୁ ପରସି ହନୁ ପ୍ରଣମି କହେ ହସି। ରାମ କାର୍ଯ୍ୟ ସିଦ୍ଧି ନ ହେଲେ ବିଶ୍ରାମ ନେବି ନାହିଁ ଭଲେ। ଏତେ କହିଣ ହନୁମାନ ଚଲିଲେ ପବନ ସମାନ। ନିରେଖି ପବନ କୁମାର ଦେବତା ଚିନ୍ତନ୍ତି ମନର। ପରଖି ବଳ ବୁଦ୍ଧି ଜ୍ଞାନ କରିବା ବିଚାରନ୍ତି ମନ। ସୁରସା ନାମେ ନାଗମାତା ତାକୁ ପଠାଇଲେ ଦେବତା। ମାର୍ଗରେ ଭେଟିଲା ସୁରସା ହସି କହେ ସେ ମୃଦୁ ଭାଷା। ଦେବତା ଦେଲେଟି ଆହାର କ୍ଷୁଧା ମେଣ୍ଟିବ ଆଜି ମୋର। ଜାମ୍ବବନ୍ତକ କଥା ଶୁଣି ହରଷି ଉଠିଲା ପବନେ। ବୋଲଇ ରହିଥାଅ ଭାଇ ଏଠାରେ ମୋର ବାଟ ଚାହିଁ।
ଖାଇଣ ଫଳ କନ୍ଦମୂଳ ଦୁଃଖରେ ରହି ସିନ୍ଧୁକୂଳ। ଦେଖି ମୁଁ ବେଗେ ଆସେ ଭାଇ ସୀତାଙ୍କ ଚରଣକୁ ଯାଇ। ଆଜ ହର୍ଷଇ ମୋର ମନ ନିଶ୍ଚୟ ହବ ସିଦ୍ଧି ଜାଣ। ସଭିଙ୍କ ଚରଣେ ପ୍ରଣମି ଚଲିଲା ସ୍ମରି ରଘୁମଣି। ସିନ୍ଧୁ ତଟେ ଥିଲା ଭୂଧର ନାମ ଯେ ତାହାର ସୁନ୍ଦର। ଡେଇଣ କୌତୁକେ ଗଲା ତାହାର ଉପରେ ଚଢ଼ିଲା। ଶ୍ରୀରାମ ନାମ ବାରମ୍ବାର ଅନ୍ତରେ ସୁମରଇ ତାର। ଉଲ୍ଲାସ ଅନ୍ତରେ ସେ ବଳି ଡେଇଣ ହନୁ ଗଲା ଚଳି। ଯେ ଗିରି ପରେ ପାଦ ଥିଲା ତୁରନ୍ତ ପାତାଳେ ପଶିଲା। ଡେଇଣ ହନୁ ଚଲେ ଖରେ ଅମୋଘ ସମଗତି କରେ। ଶ୍ରୀରାମ ଦୂତ ଯିବା ଦେଖି ମୈନାକେ ସିନ୍ଧୁ କହେ ଡାକି। ଯାଅ ରେ ମୈନାକ ଭୂଧର ସହାୟ ହୁଅ ତୁମାର୍ଗର। ସିନ୍ଧୁ ଆଜ୍ଞାକୁ ଧରି ଶିରେ ମୈନାକ ଚଲେ ଖର ତରେ। ଯାଇଣ ମୈନାକ ପର୍ବତ ମାର୍ଗରେ ଉଠିଲା ତୁରିତ। ତନୁ ପୁଲକଇ ତାହାର ପ୍ରଣାମେ ଯୋଡ଼ିବନି କର। ବୋଲଇ ବାଇ ସୁତେ ସେହି ବିଶ୍ରାମ ଏଠି ନେବା ପାଇଁ। ଶୋକରେ ତାହାଙ୍କୁ ପରସି ହନୁ ପ୍ରଣମି କହେ ହସି। ରାମ କାର୍ଯ୍ୟ ସିଦ୍ଧି ନ ହେଲେ ବିଶ୍ରାମ ନେବି ନାହିଁ ଭଲେ। ଏତେ କହିଣ ହନୁମାନ ଚଲିଲେ ପବନ ସମାନ। ନିରେଖି ପବନ କୁମାର ଦେବତା ଚିନ୍ତନ୍ତି ମନର। ପରଖି ବଳ ବୁଦ୍ଧି ଜ୍ଞାନ କରିବା ବିଚାରନ୍ତି ମନ। ସୁରସ ନାମେ ନାଗମାତା ତାକୁ ପଠାଇଲେ ଦେବତା। ମାର୍ଗରେ ଭେଟିଲା ସୁରସା ହସି କହେ ସେ ମୃଦୁ ଭାଷା। ଦେବତା ଦେଲେ ଟିଆହାର କ୍ଷୁଧା ମେଣ୍ଟିବ ଆଜି ମୋର। ଜାମ୍ବବନ୍ତକ କଥା ଶୁଣି ହରଷି ଉଠିଲା ପବନି। ବୋଲଇ ରହିଥାଅ ଭାଇ ଏଠାରେ ମୋର ବାଟ ଚାହିଁ। ଖାଇଣ ଫଳ କନ୍ଦମୂଳ ଦୁଃଖରେ ରହି ସିନ୍ଧୁକୂଳ। ଦେଖି ମୁଁ ବେଗେ ଆସେ ଭାଇ ସୀତାଙ୍କ ଚରଣକୁ ଯାଇ। ଆଜ ହର୍ଷଇ ମୋର ମନ ନିଶ୍ଚୟ ହବ ସିଦ୍ଧି ଜାଣ। ସଭିଙ୍କ ଚରଣେ ପ୍ରଣମି ଚଲିଲା ସ୍ମରି ରଘୁମଣି। ସିନ୍ଧୁ ତଟେ ଥିଲା ଭୂଧର ନାମ ଯେ ତାହାର ସୁନ୍ଦର। ଡେଇଣ କୌତୁକେ ଗଲା ତାହାର ଉପରେ ଚଢ଼ିଲା। ଶ୍ରୀରାମ ନାମ ବାରମ୍ବାର ଅନ୍ତରେ ସୁମରଇ ତାର। ଉଲ୍ଲାସ ଅନ୍ତରେ ସେ ବଳି ଡେଇଣ ହନୁ ଗଲା ଚଳି। ଯେ ଗିରି ପରେ ପାଦ ଥିଲା ତୁରନ୍ତ ପାତାଳେ ପଶିଲା। ଡେଇଣ ହନୁ ଚଲେ ଖରେ ଅମୋଘ ସମଗତି କରେ। ଶ୍ରୀରାମ ଦୂତ ଯିବା ଦେଖି ମୈନାକେ ସିନ୍ଧୁ କହେ ଡାକି। ଯାଅ ରେ ମୈନାକ ଭୂଧର ସହାୟ ହୁଅ ତୁମାର୍ଗର। ସିନ୍ଧୁ ଆଜ୍ଞାକୁ ଧରି ଶିରେ ମୈନାକ ଚଲେ ଖର ତରେ। ଯାଇଣ ମୈନାକ ପର୍ବତ ମାର୍ଗରେ ଉଠିଲା ତୁରିତ। ତନୁ ପୁଲକଇ ତାହାର ପ୍ରଣାମେ ଯୋଡ଼ିବନି କର। ବୋଲଇ ବାଇ ସୁତେ ସେହି ବିଶ୍ରାମ ଏଠି ନେବା ପାଇଁ। ଶୋକରେ ତାହାଙ୍କୁ ପରସି ହନୁ ପ୍ରଣମି କହେ ହସି। ରାମ କାର୍ଯ୍ୟ ସିଦ୍ଧି ନ ହେଲେ ବିଶ୍ରାମ ନେବି ନାହିଁ ଭଲେ। ଏତେ କହିଣ ହନୁମାନ ଚଲିଲେ ପବନ ସମାନ। ନିରେଖି ପବନ କୁମାର ଦେବତା ଚିନ୍ତନ୍ତି ମନର। ପରଖି ବଳ ବୁଦ୍ଧି ଜ୍ଞାନ କରିବା ବିଚାରନ୍ତି ମନ। ସୁରସା ନାମେ ନାଗମାତା ତାକୁ ପଠାଇଲେ ଦେବତା। ମାର୍ଗରେ ଭେଟିଲା ସୁରସା ହସି କହେ ସେ ମୃଦୁ ଭାଷା। ଦେବତା ଦେଲେ ଟିଆହାର କ୍ଷୁଧା ମେଣ୍ଟିବ ଆଜି ମୋର। ଜାମ୍ବବନ୍ତକ କଥା ଶୁଣି ହରଷି ଉଠିଲା ପବନି। ବୋଲଇ ରହିଥାଅ ଭାଇ ଏଠାରେ ମୋର ବାଟ ଚାହିଁ। ଖାଇଣ ଫଳ କନ୍ଦମୂଳ ଦୁଃଖରେ ରହି ସିନ୍ଧୁକୂଳ। ଦେଖି ମୁଁ ବେଗେ ଆସେ ଭାଇ ସୀତାଙ୍କ ଚରଣକୁ ଯାଇ।
आज हर्षे मोर मन निश्चय हब सिद्धि जाण सभिंक चरणे प्रणमी चलिला स्मरी रघुमणि सिंधु तटे थेला भूधर नाम जे ताहार सुंदर डेण कौतुके गला ताहार उपरे चढ़िला श्रीराम नाम बारंबार अंतरे सुमरई तार उल्लास अंतरे से बड़ी डेण हनुज गला चली जे गिरी परे पाद थिला तुरंत पाताळे पशिला डेण हनु चले खरे अमोघ समगति करे श्रीराम दूत जीवा देखी मैनाके सिंधु कहे डाकी जाओ रे मैनाक भूधर सहाय हुआ तु मार्गर सिंधु आज्ञा को धरी सिरे मैनाक चले खर तरे जाइण मैनाक पर्वत मार्गरे उठिला तुरित तनु पुलकई ताहार प्रणामे जोड़ी बनी कर बोलई बाई सुते सेही विश्राम एठी नेबा पाई सो करे ताहांकु परसी हनु प्रणमी कहे हसी राम कार्य सिद्धि न हेले विश्राम नेबी नाही भले एते कहिण हनुमान चलिले पवन समान निरेखी पवन कुमार देवता चिंतन्ति मनर परखी बल बुद्धि ज्ञान करिबा विचारन्ति मन सुरसा नामे नागमाता ताकु पठाइले देवता मार्गरे भेटिला सुरसा हसी कहे से मृदु भाषा देवता देले आहार क्षुधा मेंटिब आजी मोर जाम्बवन्तक कथा शुणी हरषि उठिल पवनी बोलई रही था भाई एठारे मोर बाट चाही खाइण फल कंदमूल दुखरे रही सिंधुकूल देखी मो बेगे आसे भाई सीतांक चरण को जाई आज हर्षे मोर मन निश्चय हब सिद्धि जाण सभिंक चरणे प्रणमी चलिला स्मरी रघुमणि सिंधु तटे थेला भूधर नाम जे ताहार सुंदर डेण कौतुके गला ताहार उपरे चढ़िला श्रीराम नाम बारंबार अंतरे सुमरई तार उल्लास अंतरे से बड़ी डेण हनुज गला चली जे गिरी परे पाद थिला तुरंत पाताळे पशिला डेण हनु चले खरे अमोघ समगति करे श्रीराम दूत जीवा देखी मैनाके सिंधु कहे डाकी जाओ रे मैनाक भूधर सहाय हुआ तु मार्गर सिंधु आज्ञा को धरी सिरे मैनाक चले खर तरे जाइण मैनाक पर्वत मार्गरे उठिला तुरित तनु पुलकई ताहार प्रणामे जोड़ी बनी कर बोलई बाई सुते सेही विश्राम एठी नेबा पाई सो करे ताहांकु परसी हनु प्रणमी कहे हसी राम कार्य सिद्धि न हेले विश्राम नेबी नाही भले एते कहिण हनुमान चलिले पवन समान निरेखी पवन कुमार देवता चिंतन्ति मनर परखी बल बुद्धि ज्ञान करिबा विचारन्ति मन सुरसा नामे नागमाता ताकु पठाइले देवता मार्गरे भेटिला सुरसा हसी कहे से मृदु भाषा देवता देले आहार क्षुधा मेंटिब आजी मोर जाम्बवन्तक कथा शुणी हरषि उठिल पवनी बोलई रही था भाई एठारे मोर बाट चाही खाइण फल कंदमूल दुखरे रही सिंधुकूल देखी मो बेगे आसे भाई सीतांक चरण को जाई आज हर्षे मोर मन निश्चय हब सिद्धि जाण सभिंक चरणे प्रणमी चलिला स्मरी रघुमणि
सिंधु तटे थेला भूधर नाम जे ताहार सुंदर डेण कौतुके गला ताहार उपरे चढ़िला श्रीराम नाम बारंबार अंतरे सुमरई तार उल्लास अंतरे से बड़ी डेण हनु गला चली जे गिरी परे पाद थिला तुरंत पाताले पशिला डेण हनु चले खरे अमोघ समगति करे श्रीराम दूत जीवा देखी मैनाके सिंधु कहे डाकी जाओ रे मैनाक भूधर सहाय हुआ तु मार्गर सिंधु आज्ञा को धरी सिरे मैनाक चले खर तरे जाइण मैनाक पर्वत मार्गरे उठिला तुरित तनु पुलकई ताहार प्रणामे जोड़ी बनी कर बोलई बाई सुते सेही विश्राम एठी नेबा पाई सो करी ताहांकु परसी हनु प्रणमी कहे हसी राम कार्य सिद्धि न हेले विश्राम नेबी नाही भले एते कहिण हनुमान चलिले पवन समान निरेखी पवन कुमार देवता चिंतन्ति मनर परखी बल बुद्धि ज्ञान करिबा विचारन्ति मन सुरसा नामे नागमाता ताकु पठाइले देवता मार्गरे भेटिला सुरसा हसी कहे से मृदु भाषा देवता देले आहार क्षुधा मेंटिब आजी मोर जाम्बवन्तक कथा शुणी हरसी उठिल पवनी बोलई रही था भाई एठारे मोर बाट चाही खाइण फल कंदमूल दुखरे रही सिंधुकूल देखी मो बेगे आसे भाई सीतांक चरण को जाई आज हर्षई मोर मन निश्चय हब सिद्धि जाण सभिंक चरणे प्रणमी चलिला स्मरी रघुमणि सिंधु तटे थेला भूधर नाम जे ताहार सुंदर डेण कौतुके गला ताहार उपरे चढ़िला श्रीराम नाम बारंबार अंतरे सुमरई तार उल्लास अंतरे से बड़ी डेण हनु गला चली जे गिरी परे पाद थिला तुरंत पाताले पशिला डेण हनु चले खरे अमोघ समगति करे श्रीराम दूत जीवा देखी मैनाके सिंधु कहे डाकी जाओ रे मैनाक भूधर सहाय हुआ तु मार्गर सिंधु आज्ञा को धरी सिरे मैनाक चले खर तरे जाइण मैनाक पर्वत मार्गरे उठिला तुरित तनु पुलकई ताहार प्रणामे जोड़ी बनी कर बोलई बाई सुते सेही विश्राम एठी नेबा पाई सो करी ताहांकु परसी हनु प्रणमी कहे हसी राम कार्य सिद्धि न हेले विश्राम नेबी नाही भले एते कहिण हनुमान चलिले पवन समान निरेखी पवन कुमार देवता चिंतन्ति मनर परखी बल बुद्धि ज्ञान करिबा विचारन्ति मन सुरसा नामे नागमाता ताकु पठाइले देवता मार्गरे भेटिला सुरसा हसी कहे से मृदु भाषा देवता देले आहार क्षुधा मेंटिब आजी मोर जाम्बवन्तक कथा शुणी हरसी उठिल पवनी बोलई रही था भाई एठारे मोर बाट चाही खाइण फल कंदमूल दुखरे रही सिंधुकूल देखी मो बेगे आसे भाई सीतांक चरण को जाई आज हर्षई मोर मन निश्चय हब सिद्धि जाण सभिंक चरणे प्रणमी चलिला स्मरी रघुमणि सिंधु तटे थेला भूधर नाम जे ताहार सुंदर डेण कौतुके गला ताहार उपरे चढ़िला
श्रीराम नाम बारंबार अंतरे सुमरई तार उल्लास अंतरे से बड़ी डेण हनु गला चली जे गिरी परे पाद थिला तुरंत पाताले पशिला डेण हनु चले खरे अमोघ समगति करे श्रीराम दूत जीवा देखी मैनाके सिंधु कहे डाकी जाओ रे मैनाक भूधर सहाय हुआ तुमार घर सिंधु आज्ञा को धरी सिरे मैनाक चले खर तरे जाइण मैनाक पर्वत मार्गरे उठिला तुरित तनु पुलकई ताहार प्रणामे जोड़ी बनी कर बोलई बाई सुते से ही विश्राम एठी नेबा पाई सो करे ताहांको परसी हनु प्रणमी कहे हसी राम कार्य सिद्धि न हेले विश्राम नेबी नाही भले एते कहिण हनुमान चलिले पवन समान निरेखी पवन कुमार देवता चिंतन्ति मनर परखी बल बुद्धि ज्ञान करिबा विचारन्ति मन सुरसा नामे नागमाता ताकू पठाइले देवता मार्गरे भेटिला सुरसा हसी कहे से मृदु भाषा देवता देले आहार क्षुधा मेंटिब आजी मोर जाम्बवन्तक कथा शुणी हरसी उठिल पवनी बोलई रही था भाई एठारे मोर बाट चाही खाइण फल कंदमूल दुखरे रही सिंधु कूल देखी मो बेगे आसे भाई सीतांक चरण को जाई आज हर्षई मोर मन निश्चय हब सिद्धि जाण सभिंक चरणे प्रणमी चलिला स्मरी रघुमणि सिंधु तटे थेला भूधर नाम जे ताहार सुंदर डेण कौतुके गला ताहार उपरे चढ़िला श्रीराम नाम बारंबार अंतरे सुमरई तार उल्लास अंतरे से बड़ी डेण हनु गला चली जे गिरी परे पाद थिला तुरंत पाताले पशिला डेण हनु चले खरे अमोघ समगति करे श्रीराम दूत जीवा देखी मैनाके सिंधु कहे डाकी जाओ रे मैनाक भूधर सहाय हुआ तुमार घर सिंधु आज्ञा को धरी सिरे मैनाक चले खर तरे जाइण मैनाक पर्वत मार्गरे उठिला तुरित तनु पुलकई ताहार प्रणामे जोड़ी बनी कर बोलई बाई सुते से ही विश्राम एठी नेबा पाई सो करे ताहांको परसी हनु प्रणमी कहे हसी राम कार्य सिद्धि न हेले विश्राम नेबी नाही भले एते कहिण हनुमान चलिले पवन समान निरेखी पवन कुमार देवता चिंतन्ति मनर परखी बल बुद्धि ज्ञान करिबा विचारन्ति मन सुरसा नामे नागमाता ताकू पठाइले देवता मार्गरे भेटिला सुरसा हसी कहे से मृदु भाषा देवता देले आहार क्षुधा मेंटिब आजी मोर।